एक्शन प्लीज। बोले अभी छोटू बाबा ने पेश किए क्या? आई हो दादा, अरे आई हो दादा, हमें हरी मिलन भी हमारा के गाय हो दादा। मेहरी गाय मिलल भैया तो बूढ़ा जी का कह दिल गोबर उठाओ कब तक। अब 11:02-3 होके का चाहिए जी होता न बहुत कम समय लेनी आ कहीं जाई ले जे हमके 40 मिनट से अधिक समय ना मिलेला ताजो हमके 40 मिनट पर मान ले के बा। खैर यहाँ का तब विद्वता के खान है यहाँ के यहाँ का जौन बात ये तो श्राद्ध के बारे में जितना कह दिल हाँ बुझाता कि साले साले इनका घर पड़े ला इतना जन बुझाता कि साले साले इनका घर इतना पड़े ला उतना विधिवत कहता रहे कि जौन श्रद्धा से कल जाओ ओकरा के श्राद्ध कहल जाओ आ जौन बिना श्रद्धा के कल ओकरा काठजाम कहल जाए का मतलब बतिये तू गलत कहता कह कि श्राद्ध श्रद्धा से करे वाला चीज है ये कह सकल तो कहता रहे कि जौन श्रद्धा से कल जाओ ओकरा के श्राद्ध कहल जाओ। अच्छा बिना बिना मनो के घरी श्राद्ध होला होला कि ना मन नहीं खे लेकिन समाज के लाज के चलते लोग कहता कि ना भाई ना श्राद्ध कह दो तो वो श्राद्ध न भय कि ओकरा काठजाम कहल जाए सीखले बारो कि माई बाबू के लोग घरे छोड़ देता अपने चल जाता बॉम्बे अब बुलेट के चाबी लेके लगता ऐसे आ लोग पूछता कि तब माई बाबू तो गाँव में अपने तो पूरा परिवार हमेशा बनी तो माई बाबू अकेला तो ना 5,000 के नौकर रखले बनी आ 2,000 कौरी नौकर कहल 7,000 मेहरारू खातिर 2,000 के 5,000 बाबू माई के साफ बुड़बक बरत एको पैसा ना लगी तारे के उपाय बता दे तर कमो हो जाए एको पैसा लगबो ना करे कैसे कैसे बता दी। नौकर मत रखो अपना मौगी के अपना बाबू लगे रख दो मौगी तार बाबूजी के सेवा कर दी आ बाबूजी तारा मौगी के जन लगी तन कपन सब्जी बर बाजार कर हां बर बाजार सर सब्जी जन चाहिए उहे पर ले ब्यूटी पार्लर पहुंचा दी। खाली बाउर बोले के बूढ़ा जी रहुआ जानता नहीं जनन नहीं दड़िया हमारा कहतन कि सुधर जो जब ले ते ना सुधर में तो हम कहां से सुधर आई सावरिया सावरिया कौना राज के कहले कि आजू कौना राज के मुख्यमंत्री प्रसारण रोकवा तमिलनाडु नु तमिलनाडु के का कहता रहो अपने बिहार में कोई गो नेता के घरे टीवी ना चलल डर कि जहाँ खोलन कि राम मंदिर के बारे में कहे लगे कोई गो नेता लोग के घर दूसरा राज्य के अपने राज्य के बात बता आज
हमके स्वर्गीय रंभा देवी के श्राद्ध करे में बानी जा तो यहाँ के कोनो नाया पर नहीं मरल ये तो प्रकृति का नियम है हई बत्ती बरल बा टाइम होते एकरा बुता जाए के जन फरल बा ओकरा झड़ जाए के बा ऐसा ही जी आइल बा ओकरा एक दिन चल जाए के ये समय के एकदम सटीक एगो गीत हमरा लड्डू भैया मन पड़ता और रउआ के देखनी है तो मन पड़ल अरे फरला से झरेला अरे बरस से बुताला धर्मशाला हो दुनिया कि धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया फरला से झरेला फरला से झरेला बरस से बुताला धर्मशाला हो दुनिया फिर हमने के भतीजी लागो हमरा लड्डू भैया के सुपुत्री बानी हमरा प्रियंशु जी के माता जी बानी 500 रुपये पुरस्कार दिल बानी नारायण जी परिवार के बना के रखे श्राद्ध नायक के होकर पुरान के होकर श्राद्धे संग दिल जी हम भगवान से ये कामना करो कि भले हम अब की श्राद्ध में आइल बानी लेकिन एक बाद भगवान कोनो ऐसा काम मत करस के दरवाजा पर हम ऐसा परोज में आई अब जब आई तो निमने में आई तिलक में बारात में नया घर बने घर भोज में लड़का होके वो में आई और भगवान हमारे कैसन परोज में मत बोलावस कि धर्मशाला हो दुनिया अरे केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया हमने के नाती के तरफ से पुरस्कार बा नारायण जी के पढ़ा लिखा के ऐसा कुछ बनावस कि जौना से खाली घर ना जिला जवार राज देश के नाम रोशन कैसन कैसन लोग चल गए तो हमनी के गिनती कहाँ बा ये सन दिल रावण ऐसा ज्ञानी दुर्योधन अभिमानी रावण ऐसा ज्ञानी दुर्योधन अभिमानी रावण ऐसा ज्ञानी दुर्योधन अभिमानी बाली ऐसा सानी करण ऐसा दानी बाली ऐसा सानी करण ऐसा दानी अरे इनकर कहानियां नहीं अरे गोवले गवाला धर्मशाला हो दुनिया इनकर कहानियां नहीं गोवले गवाला धर्मशाला हो दुनिया
धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया निमना गीत पर हुआ पैसा देके गइल बानी आई तो हमनी के छपरा सिवान गोपालगंज में हुआ पहिलका आदमी बानी कि पैसा देनी आ नाम ना बताओनी ना तो हमनी के जिला में तो लोग 10 टकिया देके कुर्ता फाड़ देवला नाम धरे कर आ ये खाली ना कहिलो कि ब्याजी तनी जोर जोर से 5-6 वाली कहि त कबो कबो तुमके लौटा दिले जाके ले ली पैसा छोड़ दी जाए रात भर बीड़ी पियल लोग अगर ना मरे के रही तो दशरथ जी नाम मर रही पूछी कैसे उनका घरे तो स्वयं भगवान उनको लड़का बन के रहले तो भगवान चाहते तो उनका मरे देते ना लेकिन समय आई तो वो मर गईले आ जब वो मर गईले तो केहू के यहाँ रहे के नहीं थे राजा धीराज महाराज दशरथ जी राजा धीराज महाराज दशरथ जी राजा धीराज महाराज दशरथ जी अलख निरंजन रहे सौर समरथ जी अलख निरंजन रहे सौर समरथ जी कि धर्मशाला हो दुनिया काल के वो लाल नहीं इनहु से अराला धर्मशाला हो दुनिया कि धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो दुनिया